ॾे परॾे में मौजूदु मुंहिंजे समूरनि सॼण साथियुनि खे पंहिंजे यूट्यूब चैनल थर थाक ते भलीकार। अस्सलाम वालेकुम, नमस्ते, हक़ मौजूद, चाक चङा भला, जोड़ मतारा, खीखे रासूदा, कहिड़ा तव्हांजा हाल, कहिड़ा अहवाल। सिंध पाकिस्तान जे ज़िले थरपाकर जे हेडक्वार्टर वारे शहर मिठी, चेलार, कांटियो, छाछरो, नंगर पारकर, तरदोस, उॾाणी, अरनरो, केरटी ऐं डीपले खां थींदे कारोंजर, कजलासर, कासबे ताईं ऐं उतां खां उमरकोट जे बॉर्डर वारे इलाइक़े, खोखरा पार खां जुमो सोमो, सईदाऊ, भरड़ाऊ, चौंबा, उतरबा, वासरबा तड़ा, जालूचोरो स्टेशन, पर्ची, न्यू छोर छोर, उमरकोट, सामारो, पिथोरो, कुनरी, ढोरनारो, नबीसर, नोहटे ताईं थरपट्टी खे लॻंदड़ समूरनि मारूड़नि, ढाटीड़नि, सांगीड़नि खे तोड़े मुंहिंजी सिंध जे कुंड कुड़छ में वसंदड़ सिंधी सबाजड़नि खे भलीकार वेलकम। ऐं लीके जे हुन पार, बॉर्डर जे हुन पार, जैसलमेर, बाड़मेर, बीकानेर, जोधपुर, कच्छ, भुज, ऋण कच्छ तोड़े समूरो जेको ढाट परगणो आहे, पुराणो ढाट राजस्थान आहे, थर खे लॻंदड़ थर जा मारूड़ा, ढाटीड़ा ऐं सांगीड़ा, उन्हनि सभिनी खे बि पंहिंजे यूट्यूब चैनल थर थाक ते भलीकार। कीअं थो लॻे तव्हांखे पंहिंजो यूट्यूब चैनल? ज़रूरु पंहिंजे थर थाक खे सब्सक्राइब करियो। वीडियो ॾिसी ॿुधी पसंदि अचे त उनखे लाइक करियो, शेयर करियो ऐं कमेंट करियो। जी हा दोस्तो, ढाट राजस्थान ऐं थर में, थर जे भिटनि में, थर जे वलार वसकारनि में मारूड़नि, ढाटीड़नि ऐं झांगीड़नि लाइ अधु सदी खां वधीक पंहिंजी मिठड़ी लोक ॿोली मारवाड़ी ऐं ढाटकी में मशहूरु लोक गीत ॻाए ॾे परॾे ऐं हिंद सिंध में मशहूरी माणींदड़ तालके छाछरे जे ॻोठ करीमदाद जे तड़ सां तालुक़ु रखंदड़ मिठड़ी मासूम आवाज़ जो फनकार हैदर रिंद, जे केतिरा ई लोक गीत ॻाए सॼी दुनिया में मशहूरी माणी, उन हिकु ख़ूबसूरत लोक गीत ॻायो आहे। थर जे ॻोठाणे ऐं घरेलू माहौल ते कचेरी कई आहे, गीत ॻायो आहे ऐं उन सॼे गीत में हुन पूरे थर ऐं ढाट जे पस मंज़र खे बयानु कयो आहे। जी हा दोस्तो, उहो नओं गीत आहे, सुबुह उठे में अंगण ॿुहारियो, असुर उठे में अंगणियो ॿुहारियो। यानी थर जे अंदरि इहा रवायत में शामिल रही आहे त साझर जो असुर वेल जॾहिं सिज आसमान जे बुलंदनि जे वसतनि तरफ़ उभरण शुरू थिए थो, सोजाको थिए थो, पिरह फुटे थी ऐं नए सुबुह जी नई नवीद ऐं ख़ूबसूरतीअ जा मंज़र जॾहिं सिज पंहिंजी शफ़क़ लालाण सां उभरंदे उभरंदे जॾहिं चिटो थिए थो, उन वक़्तु थर जूं नारियूं, ढाट जूं नारियूं, मारवाड़ जूं, जैसलमेर, बाड़मेर, बीकानेर, जोधपुर ऐं ऋण कच्छ, कच्छ भुज जूं नारियूं तोड़े सिंध पाकिस्तान जे ज़िले थरपारकर जे अंदरि समूरे डेज़र्ट थर में वसंदड़ थर जूं नारियूं, औरतूं, नौजवान छोकिरियूं उथीअ पंहिंजे अंगण खे ॿुहारो ॾीनि थियूं। इहो अंगण ॿुहारण जो जी रवायत थर जे कल्चर में शामिल आहे। सॼी दुनिया जे अंदरि ईअं किथे बि नाहे त हिकिड़े मुकमल टाइम ऐं शेड्यूल सां बिल्कुलु असुर जो साजर वेल उथी सभ खां पहिरीं जेको कमु कबो आहे उहो पंहिंजे घर खे साफ़ सुथरो ऐं ख़ूबसूरत बणाइबो आहे। उनखे ॿुहारो ॾेई उनखे, उन पूरे वेड़े खे, उन पूरे घर जे समूरे आसण खे, अंगण खे चिटो ऐं चौबार कबो आहे, ख़ूबसूरत बणाइबो आहे। इहो मंज़र सिर्फ़ु राजस्थानी थरी ढाटी मारूड़नि जे घरनि में ई ॾिसी सघिजे थो। दुनिया जे ॿी कंहिं बि ॿोलीअ में, कंहिं बि ख़िते में, कंहिं बि कुड़म कबीले में, समाज में ईअं रूटीन सिस्टम ऐं मुकमल हिकिड़े मुस्तक़िल बुनियादनि ते हर रोज़ तव्हां कंहिं बि ॿी हंधि नथा ॾिसी सघो। जी हा दोस्तो, सो अहिड़ो ई जेको मंज़रनामो आहे उन ते लिखियल हिकिड़े यादगार, ख़ूबसूरत ऐं नओं जेको लोकगीत आहे, बिल्कुलु नओं लोकगीत जेको कंहिं दौर में हुई त पुराणो आहे
पर अव्हांखे नओं करे उनजी मुकमल हिकिड़ी बायोडेटा पूरो तफ़सील पिया तव्हांखे ॿुधायूं त उहो गीत जॾहिं हैदर इंद ॻायो त थर जे औरतुनि नारियुनि ॿुहारो ॾींदे उन गीत खे ॿुधणु शुरू कयो। ऐं उहो गीत आहे ढाटकी ऐं मारवाड़ी में त सुबुह रो उठे में अंगण ॿुहारियो। यानी हिकिड़ो पूरो रवाज आहे, सिस्टम आहे। उन में थर जूं सुहागणियूं, परणियल औरतूं, तोड़े नौजवान ऐं ॿार ॿुढा सभु उन गीत में दिलचस्पी रखनि था ऐं उनखे शौक़ सां ज़ौक़ सां ॿुधनि था। उन गीत में मारवड़नि जे अंगण जो ज़िक्र आहे, उन चौरे जो ज़िक्र आहे, उन कुड़ जो ज़िक्र आहे, उन नंढड़े पंहिंजे घर जे आसण ऐं अंगण जो ज़िक्र आहे, उन ओटे जो ज़िक्र आहे ऐं उन पूरे हिकिड़े ग़रीबाणे ख़ूबसूरत हिकिड़े महल जो, जेतोणीकि उहो चौरो ई हुजे, उहो खुॾ हुजे, उहा कुड़ हुजे, पर इन कखावन झूपड़नि जे घर खे बि हूअ दुनिया जे कंहिं बि अमीर तरीन माण्हू जे महल माड़ी ऐं बंगले खां घटि न आहिनि सम्झंदा। उनखे पंहिंजे हिकिड़े ख़ूबसूरत मासूमाणे पाक पवित्र स्टाइल ऐं अंदाज़ सां रखण जी कोशिशि कंदा आहिनि। थर जा ढाटी मारवाड़ी थरी माण्हू, राजस्थानी माण्हू, थर में वसंदड़ माण्हू पंहिंजे अंगण खे ॿुहारो ॾेई सुबुह सवेर उनखे हिकिड़ो पाक पवित्र मुकमल तौर ते हिकिड़े पूॼा लाइक़ु घर बणाईंदा आहिनि, जिते हू वेही पंहिंजे घर खे पाक पवित्र स्टाइल ऐं अंदाज़ सां जारी व सारी रखण जी कोशिशि कंदा आहिनि। ऐं उन जे अंदरि यादगिरियूं हूंदियूं आहिनि पंहिंजे अंगण जूं। ऐं जॾहिं ॿुहारो ॾियण जो महल हूंदो आहे, उहो असर जो 50 फुट जो महल, सुबुह वारो महल, ऐं पोइ उन सुबुह वारे महल पंहिंजे प्यारनि जा वतन खां दूर वसंदड़ उहे नारियूं, उहे सुहागणियूं जॾहिं इन क़िस्म जो पंहिंजे घर जे अंदरि कमु कंदियूं वेंदियूं आहिनि त उन्हनि खे पंहिंजो वतन यादि ईंदो आहे, पंहिंजा मारू यादि ईंदा आहिनि, पंहिंजा ढाटी यादि ईंदा आहिनि, ढोल ढाटी ढाटीअड़ा, इहे सभु मंज़र हिन गीत में मौजूदु आहिनि। त जी हा दोस्तो, इहो गीत इन जे करे ई लिखियो वियो जो हिन गीत जे अंदरि उहे मंज़र, उहे यादगिरियूं, उहे समूरा अंग रंग ढंग जेके ॿुहारो ॾियण जे दौरान हिकु सुहागण औरत पंहिंजे वेझनि खे, मिटनि माइटनि खे, अज़ीज़नि खे, पंहिंजे माइरनि खे, भेनरनि खे, पंहिंजे पीअरनि खे, धीअरनि खे, पंहिंजे भाइरनि खे यादि कंदे जॾहिं हू अंगण जे ओटे ते ॿुहारो थी ॾे त उनखे यादगिरियुनि जो हिकिड़ो दूर आकाश जे मंज़र तरफ़ ईंदे महसूस थी करे ऐं हू दिलि जा तसवरनि में, ख़्यालनि में पंहिंजे मिटनि माइटनि खे यादि करे लुड़कनि जा ॿ बंद टोड़े थी विझे। ही ख़ूबसूरत यादगिरियुनि ते ॿधल बहितरीन लोकगीत सुबुह रो उठे में अंगण ॿुहारियो हैदर इंद जो तव्हां बि ज़रूरु ॿुधिजो ऐं अॼु बि मौजूदु आहे सीडीज़ में, कैसेट्स में तव्हांजे यादगिरियुनि जे लाइ। अॼोकी इन वीडियो में तव्हांखे असां ॿुधायोसीं थर जे इन ख़ूबसूरत लोकगीत जे बाबति ऐं उनजे यादगिरियुनि जे बाबति। मिलंदासीं वरी कंहिं ॿी वीडियो में, तेसिताईं इजाज़त।